और बहादुरी का वर्णन आपके सामने अपने शब्दों में करना चाहती हूँ। फौजी फौज में तो चिट्ठी लिखता है, अक बॉर्डर में तो माच गई लड़ाई, अर फौजी ने फौजण की याद थी आई। तो फौजी के लिखे है, अक बात सुण आज फौजण मेरी, मन्ने बेरा है, तू मन्ने जान ते भी ज्यादा चाहवे है, पर मेरी जिंदगी में पहले मेरी ड्यूटी अर फेर तू आवे है। मैं जाणू हूँ, कई बै तेरा जी घणा घबरावे है, पर तू घबराया ना कर, देश पे मरणिया फौजी शहीद कहवावे है। अर जै कदे आजा लिपट तिरंगे में लाश मेरी, जै कदे आजा लिपट तिरंगे में लाश मेरी, वा देख तिरंगे आली पेटी, माँ देख किलकारी रोवेगी, उसका पाट कालजा आवेगा। तू धीर बंधाइए भाण मेरी की, उसका भाई शहीद कहवावेगा। तू हौसले खो के कमजोर ना पड़ जाइए, खुश नसीब होवे वो जिनके नसीब तिरंगा आवेगा, जिनके नसीब तिरंगा आवेगा। फौजण चिट्ठी ने पढ़ के, अब फौजी ने चिट्ठी लिख के फौज में भेजे। फौजण ने तो चिट्ठी लिख दी, पर फौज में ना पहुंची। उससे पहले गांव में एक नजारा दिखण ने गूंजा है, अर वा नजारा के है, तो थोड़ा ध्यान से सुनियो। अक इब्बे तो चिट्ठी पहुंची भी ना थी फौज में, उससे पहले ही एक काफिला चालता आवे था। अक इब्बे तो चिट्ठी पहुंची भी ना थी फौज में, उससे पहले ही एक काफिला चालता आवे था। देखे था सारा गांव खड़ा, फौजियां की टोली थी अर आगे आगे तिरंगा लहरावे था। देख के ने सबसे पहले उड़ गए होश उस छोटे भाई के अर बोल्या, अक यो मेरा भाई कोन्या, उसने तो 6 महीने बाद आण की कही थी, न्यू गांव वाले ने समझावे था। अर कोन्या पहुंची थी खबर इब्बे चौखट भीतर, पोवे थी रोटी फौजण, माँ भैंस नुहावे थी। आए माँ, पहुंच गई होवेगी भाई धोरे चिट्ठी, न्यू माँ बेटी आपस में बतलावे थी। इतने ही माँ माँ करता आवे था छोटे, सुण के ने आवाज छोटे की, वो बाबू बाहरले कानी भाज्या, अक म्हारे घर आ गई इतनी भीड़, इसी के बात जो हमने बेरा ना लागा। रे वा ला तारी तिरंगे आली पेटी आंगण बिचाले, वा देख तिरंगे आली पेटी, माँ बेटी और उस फौजण के जाड़े बिछ गए। रे गांव गुआम रिश्तेदार सारे उस फौजी की शहादत में झुक गए। रे काकी ताई मिटावे थी सिंदूर उस फौजण के माथे का, वा फौजण आंख तो खोले थी पर मुंह ना खोलती। सदमा इसा गहरा बैठा, अक वा बोले नी बोलती। इतने ही लिपट भाई का मारी दुहाई उस छोटी भाण ने, अक आजा भाई उल्टा, मेरे ते फौजी कौन बंधावेगा। रे फोड़े थी मेहंदी आले हाथे ते फौजी की छाती पे चूड़ी फौजण, अर उस माँ का पाट कालजा आवे था। लखावे था बाबू कोण में खड़ा खड़ा, लखावे था बाबू कोण में खड़ा खड़ा। पाट गया था आसमान अर उसके पांवां तळा की जमीन खिसक गई, अर बुरा सपना सा लागे था उसने, अर सोचे था, या म्हारे कुणबे पे के बीत गई, रे या म्हारे कुणबे पे के बीत गई। जय हिंद।